राम राम, जय जोहार संगवारी हो। आओ जी, आओ जी, आओ जी। जय जोहार, जय जोहार, जय जोहार, सब झन ला राम राम, जय जोहार। संगवारी हो, सरई पिक्चर लग चुके हे और आनंद मानिकपुरी जी अतका सुंदर फिल्म बनाए हे और टाकीज मन में आप मन पहुंचत नहीं हो, ये तो गलत बात है। आप मन से शिकायत है, जतका छत्तीसगढ़िया दर्शक मन हे, उखर मन से कि आप मन अच्छा फिल्म नहीं बनाओ करके कहिथव, तो एक यूट्यूबर भाई अतका मेहनत करके कोई फिल्म बनाए हे। CGDSG Sahu, कहाँ के साहू? जय राम भाई, जय राम। The Shiva, जय राम। गुड नाइट भैया, गुड नाइट भाई। अतका जल्दी गुड नाइट यार, अभी ते तो बात करे बर आया। का करत हच भाई? बस एदे आज मन करिस हे कि लाइव करे जाए। बहुत दिन हो गए हे, बिकट दिन हो गए हे, बातेच नहीं हो पाए लाइव वगैरह, तो लाइव कर लिया जाए करके आज आए हव। थोड़ा लिंक शेयर कर देता हूँ हल्का से। एक मिनट, कहाँ गे नरेंद्र बाबू? ओ नरेंद्र बाबू। तो संगवारी हो, मैं तो जबरा, कहाँ गया, कट गया। जबरा वाला फैन हरव भैया। जय जोहार भाई, बहुत बहुत धन्यवाद अतका मया बर। का करत हस? अच्छा, ये निकल गए पहली के कमेंट मन, आगे पीछे निकलत हे यार बहुत। बहुत बहुत धन्यवाद भाई, अतका सुग्घर मया देथव आप मन और वीडियो ला देखथव, ज्यादा नहीं, थोड़ा बहुत महू कोशिश कर लेथव बनाए के। तोर नंबर चाहिए भैया। बिल्कुल भाई, नंबर मैं दे दूँ, नंबर मिल जाही, का दिक्कत है? इंस्टाग्राम में मोला CG Naresh 07 है, वहाँ पे आप मोला मैसेज कर दू, मैं नंबर देता हूँ आप ला। रामू, रामू भाई, रामू मेरावी ब्लॉग, योगी दीवान भाई, मैं बस्तर से हूँ भाई। बस्तर से आप मन का चीज डिलीट कर दे भाई। बस्तर से हव आप, आपके बहुत बहुत स्वागत है CG Naresh channel live मा। योगी दीवान है, योगी दीवान, हाँ, चैनल के नाम से आप योगी दीवान रखे हो और योगी दीवान ही है। लोकेश पटेल व्लॉग, राम राम भैया, राम राम भाई, जय जोहार। राम राम भाई कहाथे योगी भाई। सारंग महाजन, हेलो नरेश भाई, जय जोहार भाई, हेलो, नमस्कार। राम कुमार, नमस्कार सर। तो नमस्कार भाई। तो सबसे पहले तो थोड़ा थोड़ा शेयर कर दो, और आनंद मानिकपुरी जी ला तो आप मन जानतेच हो संगवारी हो, तो फिल्म लगे सरई टॉकीज लिस्ट में चैनल में डाले हंव। और जैसे कि ओकर कहना रहिस हे, ये फिल्म हॉरर, सस्पेंस और कॉमेडी, तो ये फिल्म वैसनेच हे, तो जाके देखव। और साथे साथ जीरो बनही हीरो फिल्म भी लगे हे, आपके आर मास्टर भैया हे, मन कुरैशी हे, सबो झन हे। तो फिल्म ला देखव भाई, आप मन कैसे करथव फिल्म देखे में, कंजूसी काबर करथव? साथे साथ ये भी हे कि आप मन के डहर पानी गिरत हे कि नहीं गिरत हे, तेन ला बताओ। धान वान बोआई होगे हे कि नहीं? एक झन अउ कोई कमेंट करत हे, पढ़न दे भाई थोड़ा कमेंट ला। माँ नीरा फिल्म बने बने गा नरेश भैया। हव भैया, बढ़िया, एकदम मस्त बने बने। मिर्जा रोशन बैग, जय जोहार नरेश भाई, मैं रोशन रायपुर से, उतई वाले रेहान के भाई हंव, आपसे मिल चुके हंव। जय जोहार भाई। लोकेश पटेल व्लॉग, सीजी मूवी के ऑडिशन होही तो बताबे भैया कहाथे। सीजी मूवी के ऑडिशन अभी बहुत कम होवत हे और अच्छा वाला रही तो बिल्कुल आप ला बताहूँ मैं। वैसे मूवी के ऑडिशन वाले बहुत कम बताथंव, काबर कि ऑडिशन में बहुत सारा जतना नवा कलाकार मन, जिन मन बनना चाहथे, जिन मन जुड़ना चाहथे, काम करना चाहथे, वो मन ह कहीं ना कहीं भटक जथे या फिर परेशानी, दिक्कत होथे। ओकर वजह से मोला लगथे कि ज्यादा ऑडिशन के तामझाम में आप मन ला नहीं फंसाना चाहंव, जब मैं वो चीज के बारे में जाने हों त। और अक्सर ऑडिशन मन में हमन भी बहुत ज्यादा घूमे हन, 2-2, 3-3 साल फिल्म म कलाकारी के चस्का अउ काम करे के चस्का लगे रहिस हे, तो बहुत सारा ऑडिशन मन में घूमे हन, लेकिन आप समझ सकत हो। तो वही बात है। तो लोकेश भाई बोलथे, सीजी मूवी के ऑडिशन, हाँ, ये हो गया। हमर कवर्धा म नइ लगे हे रामू भाई, कवर्धा में नइ लगे हे, सेकंड सप्ताह से लग सकत हे। अभी अगर जीरो बनही हीरो अगर लगे होही तो जाके देखव, और दूसरा सप्ताह से लग सकत हे सरई फिल्म ह, लेकिन आप मन देखहू ना तो बिल्कुल आप ला ये पैसा वसूल फिल्म लगही भाई। क्वालिटी पे थोड़ा सा मत जाहू, है ना, लेकिन वो कहानी का कहत हे, कतका पन कॉमेडी हे, कतका पन बांधे रखत हे, वो ला खास ध्यान रखहू। काबर कि पहली ऐसे फिल्म बनाए हे बेचारा मन अपन थोड़ा बहुत जमा पूंजी से, तो ओला सपोर्ट करव। और वैसे बहुत सारा छत्तीसगढ़ी फिल्म आथे, ओमन ला भी समय निकाल के देखे करव आप मन। पैसा नहीं है जी कहाथे। अरे भैया, माँ नीरा फिल्म वाले भैया, पैसा नहीं है कहाथे। 50 रुपया निकालो ना भैया, छत्तीसगढ़ी फिल्म देखे बर गा। ऐसे भी गुटखा ला एक महीना में खा खा के अगर गुटखा खाथे तो 50 रुपया ला या 100 रुपया ला थूक देथे। तो अगर कुछ ऐसे फिल्म हे जेन मन ला देखना चाहिए तो बिल्कुल देखो। पानी गिरत हे कहाथे भाई ह, योगी भाई ह। आपका काम बहुत अच्छा है, आपके स्टेटस से ही पता चलता है कहाथे। सर, सारंग सर महाराष्ट्र से, ये सारंग महाजन करके लिखा है, मतलब सर है, और स्टेटस हमेशा देखत रहिथे सर ह, सारंग सर ह। बहुत बहुत धन्यवाद सर। सीजी भाई, मैं तोर सब्सक्राइबर हरव भैया जी, नंबर चाहिए मोला। नंबर देहूँ ना भाई, बिल्कुल यार, नहीं दव के नहीं कहत हव, टेंशन मत ले। आप ना इंस्टाग्राम में करू, ये जगह का है, डायरेक्ट मैं बताहूँ ना तो अननोन लोगन ला घलो वो नंबर बार बार सुनाई दिही, और आप ला काम है तो बिल्कुल यार आप ला दे दूँ, कोई दिक्कत नहीं है। पूनाराम साहू जी कहाथे, सरई मूवी सुपरहिट हे, गा, लेकिन भैया टाकीज वाले मन मत उतारे पिक्चर ला, नहीं तो आनंद संग। हाँ, टाकीज वाले मन मत निकालय, नहीं तो खेला हो जाही कहाथे। तो ओ आनंद भैया के पिक्चर अगर नहीं निकलना है, तो ओखर बर आप ला का करे लगही? आप ला ज्यादा ज्यादा देखे लगही। कोई भी पिक्चर ह सिनेमा हॉल म कब तक टिके रहिथे? जब तक वो फिल्म ला जनता ह प्यार देथे, मया देथे, दुलार देथे, और पब्लिक वहां आवत रहिथे। हिंदी फिल्म म घलो कोनो सूंघे बर नहीं जावय, तो कहीं ना कहीं एक हफ्ता बाद ओला निकाल देथे। तो अभी तो ऐसे है कि ये फिल्म ला देखे बर बहुत संख्या में आदमी पहुंचत हे। अभी मैं प्रभात टाकीज में 6 से 9 देखे हूँ, और बहुत अधिक संख्या में 6 से 9 में हमर आनंद भैया के फिल्म ला देखे बर लोगन पहुंचे रहिस हे। तो अउ थोड़ा ज्यादा ज्यादा संख्या में आप मन पहुंचो। कल संडे आप मन कैसनो भी करके फिल्म ला देखो, एक बार देखो, ओकर बाद कमेंट करके मोर करा बताहू आप मन कि आप ला वाकई में फिल्म अच्छा लगही, ये मोर दावा है। और पैसा वसूल फिल्म लगही भैया। ये दे भाई कहाथे, राम कुमार भाई बोलथे, कल बालाजी कसडोल में देखे बर जाबो कहाथे। बहुत बढ़िया भाई, देखो साथ में सब ला दिखावा हो, अकेला नहीं जाना है, सब ला देखना और दिखाना है फिल्म। और हमर छत्तीसगढ़ में पहली बार मिथुन भाई है, जेन आप ला हर चीज के पाले बर आप ला सिखाही। तेरे नाम का कुत्ता पालूं, तेरे नाम का गेंगरवा पालूं, ऐसे बहुत सारा, इतना सारा वो है फिल्म में डायलॉग और तकिया कलाम अलग-अलग बोले है, तो बहुत मजा आथे फिल्म में। बस्तर में लगना चाहिए सर मूवी। हाँ, बस्तर में फिल्म तो अभी नहीं लग सके, काबर कि अभी चुनिंदा जगह में ये फिल्म लगाए गए हे। और रही बात दूसरा फिल्म के, तो कांकेर म काली जुहर जीरो बनी हीरो फिल्म के कलाकार मन पहुंचत हे, जेमे आपके चहेते मन कुरैशी, आर मास्टर, जेला पगला पार्टी के नाम से ओकर चैनल से जानत हव, कॉमेडी करथे। पूरन किरी सर, बॉलीवुड के बहुत ही जाने माने कलाकार और हमर छत्तीसगढ़ के कलाकार है वो, लेकिन बॉलीवुड में बहुत सारा काम करे हे। और अभी ये ले शुरू हो गए, सॉरी, जीरो बनी हीरो में अभी अच्छा खासा किरदार में है, ओकर एक्टिंग के बहुत तारीफ होवत हे। और वाकई में आप ला ये जीरो बनी हीरो फिल्म में ओकर एक्टिंग जोरदार लगही। तो कांकेर म कल जुहर हवय पूरा टीम ह, जीरो बनी हीरो के टीम ह। अंजलि मैम हवय, आपके दबा बल्लू स्टार किशन सेन घलो हे। तो सबो झन कांकेर म पहुंचे, जेन कांकेर के आसपास में हे, ओमन कांकेर के टाकीज में पहुंचहू कल जुहर और कलाकार मन संग सेल्फी लो, रील बनाओ, वीडियो बनाओ और फिल्म देखो संगरा बैठ के भाई। आपके कलाकार मन ह भी पहुंच चुके हे और काली जुहर आप ला टाकीज में देखे बर मिलही। तो सरई मूवी का कहानी बहुत अच्छा है नरेश भाई, सुपरहिट मूवी है। बिल्कुल भाई, कहानी में कहीं भी झोल नहीं है, कहानी कंटिन्यू बढ़थे और बिल्कुल ओकर शुरुआत और अंत ला देखा जाए तो एकदम सही है। शुरू का करथे और अंत में जाके सही से खत्म करथे। बस पिक्चर के यही उद्देश्य रहिथे कि कहानी लोगन ला समझ में आना चाहिए कि का कहानी बोलत हे और कहानी कैसे जाके खत्म होथे और हंसता खेलता मुस्कुराता हुए ये कहानी ह खत्म हो जाथे, पता नहीं चला। भीखम साहू बोलत हे, दुर्ग में लगे हे का भैया? दुर्ग में लगे हे, एक शो चलथे शायद वह, और तरुण, शायद तरुण के नाम से है चैनल, मतलब सिनेमा हॉल है, वहां लगे दुर्ग में। तो आप मन काली जुहर देख सकत हो पहला शो तरुण में। और CG TR Sahu 95, Sarai film is not show in Kawardha. Brother, I am subscriber of your YouTube channel. बहुत बहुत धन्यवाद जोन आप हमर चैनल ला सब्सक्राइब करे हो। और आपसे एक रिक्वेस्ट है, CGTR Sahu कि आप जल्दी से जल्दी हमर चैनल ला बाकी अउ जेन मन सब्सक्राइब नहीं करे, ओखर से सब्सक्राइब कराओ। और दूसरा चीज, कवर्धा में तो लगे नहीं है, तो फिर आप वहाँ नहीं देख सको। सेकंड सप्ताह से हो सके तो आपके कवर्धा में भी लगही ये फिल्म, और अभी फिलहाल आप ला ये वीक में देखे बर नहीं मिल सके। पूनाराम साहू जी लिखत हे, मुंगेली म सरई मूवी लगवाना भैया। अभी वहाँ शायद हो सके तो ले शुरू होगे मया के कहानी चलत होही, और वही फिल्म के ज्यादा दबाव पड़िस हे, तो वो टॉकीज ला खोले गिस हे, काबर कि बहुत दिन से बंद रहिस हे। तो देखो टॉकीज वाले मन का करत हे, तो अगले सप्ताह से, अब ये सप्ताह तो मुश्किल हे, अगले सप्ताह से हो सकत हे कि सरई फिल्म आप ला मुंगेली में घलो देखे बर मिलही। SK Gajpal भाई, बहुत टाइम में महू हो भैया लाइव मा। तो भाई SK Gajpal, Shivam Kumar, तो आपके बहुत बहुत स्वागत है हमर लाइव CG Naresh मा। हमन गेस्ट मा ज्वाइन करबो करके रहिस हवय, कोई ऑप्शन है तो एमा लिंक भेजे लगही, तब कोई गेस्ट यहाँ जुड़ सकत है, ऐसे कुछ ऑप्शन है। तो मैं अगर लिंक ला अगर कहीं भेजना चाहूँ तो मैं शेयर कर देता हूँ। थोड़ा से आप मन रुकू। हाँ, तो संगवारी हो, बीच में मैं गायब हो गए रहे हूँ। इतना सारा मैसेज आए हे। तो लिंक शेयर करे बर मैं शेयर कर दे हूँ, और कुछ-कुछ जो कनेक्शन में मोर हे, तेन मन ह जुड़ सकत हे मोर से। ये लिंक ला अपन ला, कॉपी करके, लिंक ला टच करके आप मन जुड़ सकत हो। लिंक ऐड करे बर मैसेज, मैसेज, मैसेज। जी, पर्सनल भेजहूँ, तेन मन ज्वाइन हो सकत मोर साथ में। तो मैं पर्सनल में बहुत झन ला भेज देत हूँ, जेन मन भी ज्वाइन होही, जैसे कि SK, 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 SK। SK भाई भेज दे हूँ और ज्वाइन करो। चलो भाई, ऐड कर दे, मैं कहाँ गया? ये बात, पहली बार YouTube में। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जम्मो संगवारी मन, कैसे हो आप सब? जय जोहार। ऐसे कर दी काला? ऐसनो ठीक हवय। अच्छा है? हव। ज्यादा अच्छा है किदे। हव। तो पहली बार ये फीचर के हमन आनंद लेवत हन, हमन योगी सर के साथ में इसना देखे रहेन ओकर चैनल में कि यूट्यूब में ज्वाइन होके लाइव वन टू वन। मैं लाइव पहली घाव आवत हूँ। ते लाइव पहली बार आत हे तो आप तो संगवारी हो, आप मन के पहली बार लाइव में स्वागत है, एस के गजपाल के स्वागत है। तो शिवम कुमार भाई, कैसे लगत हे? बहुत अच्छा लगत हे, और बस दर्शक मन के मया दुलार बने रहिथे तो बहुत ज्यादा अच्छा लगथे। कैसे लगिस बताओ सरई फिल्म? सरई फिल्म बहुत जबरदस्त हवे, और जे हिसाब से दर्शक मन रिस्पॉन्स देवत हवे, बहुत सुपरहिट होने वाला है अपन सरई मूवी हा। और लगथे कल के माहौल बहुत तगड़ा होने वाला है संडे। तगड़ा नहीं, बवाल होने वाला है। बवाल। और अभी अभी अनिता बरेठ मैम ऑनलाइन लाइव रहिस हवे इंस्टाग्राम में, तो ओमा बोलत रहिस हे कि कोरबा साइड हाउसफुल चलत हवे। और बिलासपुर में तो हर पिक्चर, ओती बर हर पिक्चर मन ला रिस्पॉन्स अच्छा खासा देथे कोरबा मन में। हाँ। जांजगीर चांपा साइड में रिस्पॉन्स अच्छा देथे पब्लिक। हाँ, हाँ। मैं ना अनीता और आनंद भैया मन ला लिंक शेयर करत हूँ। हाँ, हाँ। हो सके तो अगर ज्वाइन करही ना तो कर दो, कर दो। भेज दे हूँ, लाइव में ज्वाइन करो करके। शिवम जोहार, आपके साथ सरई मूवी देखना है। संगवारी हो, अभी तो थोड़ा से बिजी बिजी चलत हन और पब्लिक रिस्पॉन्स की वजह से हमन प्रभात टाकीज में देखबो संगरा बैठ के, है ना? हाँ। नरेश भैया, ऐसे साजा मनोरा में लगही त बताओ भैया का। भीषम साहू भाई, साजा में हमर तो कहाँ टाकीज हे? वो तो बहुत दाऊ जगह हरे, दाऊ मन के भंडार है, वहाँ कहाँ टाकीज हे? कहाँ लगने वाला वहाँ पिक्चर? पिक्चर देखना त अपना रायपुर आए लगही, नहीं तो फिर बेमेतरा जाए लगही। राम कुमार, जय जोहार भाई, जय जोहार। कैसे लगिस मूवी या कौन कौन देखे हो, जरूर बताओ संगवारी हो। कहाँ कहाँ देखे हो, तहू ल बताहू। अउ का का पूछत हे भाई, एमे कोन कोन हे, बहुत सारा कमेंट आए हे, एखर मन के देखत हूँ मैं। आप मन कोन जिला के हरव भाई, कहात हे, तो मैं हा रायपुर जिला के हरव और छत्तीसगढ़ के राजधानी इहें रहिथव। नरेश भैया, तोर इंटरव्यू लेके एक आया नीचे में, अंदाज गजब हे, मैं तोर बहुत बड़े फैन हूँ। अउ मोर मोहल्ला वाले मन सबो झन मिलके तोर चैनल ला देखथन भाई, खूब तरक्की करो। अनजेश देवांगन, बहुत बहुत धन्यवाद भाई। वैसे मैं ज्यादा अच्छा तो इंटरव्यू ले नहीं आए मोला, लेकिन कोशिश करता हूँ कि कुछ बता सकूँ, समझा सकूँ। और टूटी फूटी छत्तीसगढ़ी, हिंदी और कुछ बीच बीच में इंग्लिश वाला वर्ड ला ऐसे लगा के प्रयास करता हूँ। बाकी आप ला तो ओकर बर बहुत बहुत धन्यवाद। और हमर फैमिली जल्दी जल्दी बढ़ाओ भाई थोड़ा से, काबर 4-5 साल हो गए इंतजार करत कि एक ठो सिल्वर बटन आ जाती चाहिए के। तो बहुत जल्दी अवैया है, बहुत जल्दी अवैया है भैया के सिल्वर प्ले बटन। और सिल्वर बटन के इंतजार है कि यूट्यूब म सबो झन के देखथन त लालच लगथे। मन में लागथे कि आतिस कहिके। कि सिल्वर बटन आ जाए, बाद में गोल्ड बटन के इंतजार बाद में। हाँ, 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 बस, बस, हाँ, ते सब जगह इंटरव्यू लेत लेत जा जा के ना सब करके, सबके सिल्वर बटन ला धर धर के सकेल के रखे हूँ ना अभी मैं। हैं? रामू मेरावी व्लॉग्स, जय जोहार गा शिवम भाई, जय जोहार संगवारी हो, जय जोहार। कैसे हो आप मन? पुन्नी राम कहाथे पिक्चर बहुत अच्छा है कहाथे, तो भाई बहुत बहुत धन्यवाद भाई, आप फिल्म देखे हो तो अच्छा लगिस, ओकर बर धन्यवाद। आप मन कौन जिला, ये तो हो गए। सरई मूवी के बारे में जतेक भी लिखबो कम हे भैया, पूरा छत्तीसगढ़ के इतिहास म लिखे हे, लिखे जाही सरई मूवी के बारे म। आनंद भैया ला बहुत बहुत धन्यवाद, ओला ओखर का यार, नीचे में जब लाइक वाइक वाला बटन आ गए ना, तो पता नहीं चले। जबरदस्त है, खुद आपके बधाई हो। और ठीक है, ठीक है, ठीक है भैया, बहुत बहुत धन्यवाद अतका सुघर लिखे बर, साथ ही साथ आप फिल्म देखे ओकर बर आप ला धन्यवाद है। और हमन सिर्फ सरई बस के बात नहीं करत हन, बहुत सारे ऐसे फिल्म है जेन ला आप मन के मनोरंजन बर बनाए जाथे, तो सबो फिल्म ला देखना बहुत अनिवार्य है। लेकिन दर्शक के नजर से भी ये भी है कि हर फिल्म ला आप मन नहीं देख पाओ, ये तो बहुत पॉसिबल नहीं हो सके, लगातार जब फिल्म आथे तो नहीं देख पाओ, लेकिन ज्यादा प्रयास आप मन करे करो। बाकी जगह के एती ओती वेस्ट करथव, ओखर जगह में एक फिल्म ला देखव और कलाकार मन ला प्रोत्साहन दव। जैसे अपन अपन सोच के खुद देखव वो चीज ला कि अगर आप वो फिल्म में हव और दर्शक मन ला अपील करहू कि मोर फिल्म ला देखे करके, अगर नहीं जाही त कैसे लगही? त सब कलाकार कलाकार होथे, तो कहीं ना कहीं एक सपोर्ट बर कि वो कैसे काम करे हे या ओकर साथ में रहने वाला या पूरा यूनिट कैसे काम करे हे, ओला देखव और देखे के बाद आप बिंदास कह सकत हो कि ये फिल्म में जैसे जैसे रोल ला अच्छा करे हो, गलत करे हो, तो जैसे जैसे आप मन अच्छा नहीं करे हो, सुधार करो करके। और हम डायरेक्ट अगर कंपेयर करबो अपन फिल्म ला, छत्तीसगढ़ी फिल्म ला, साउथ के साथ, बॉलीवुड के साथ, हॉलीवुड के साथ, तो ये गलत बात है। मतलब वही बात हो गई ना कि पांच गांव के गौंटिया के बेटा और एक गरीब घर के बेटा, दोनों के बीच में कंपेयर करहू तो बहुत बड़े बात होथे। तो वैसने है कि साउथ की इंडस्ट्री या बाकी इंडस्ट्री मन बहुत ज्यादा ग्रो हो चुके हैं, ओखर वजह से ओखर संसाधन, कैमरा, दुनियादारी, सब चीज बहुत अच्छा हो जाथे, तो अच्छा बना लेथे। लेकिन हमन प्रयास करते करते आज बहुत अच्छा बनावत हन फिल्म, तो लगातार देखते रहो। और नीचे कमेंट में कौन कौन लिखत भैया? CG 24 मोर परिवार चैनल भाई, लेकिन ये अगर चैनल के नाम से अगर खोले हो ना आप CG 28 मोर परिवार चैनल करके, तो चैनल के नाम बहुत लंबा है। अगर चैनल चलाना चाहत हो तो इला चैनल ला शॉर्ट में कर दो तो ज्यादा अच्छा है, है ना गजपाल भाई? चैनल के नाम शॉर्ट में बनाना चाहिए ताकि काकरो भी माइंड में बहुत जल्दी बस जाए और ढूंढे में भी बहुत ही आसान होना चाहिए, काहे कि सर्च लिस्ट में आना चाहिए और यूनिक नाम रखो, जे हा यूट्यूब में ना हो तो ज्यादा बेटर हवे। और एक भाई के कमेंट आए पहला ही नाम मिलना चाहिए, मिलता जुलता नाम नहीं, वैसे रखो और शॉर्ट में रखो ताकि कोई बताओ तो फट से वो सर्च कर सके। बिल्कुल, बिल्कुल। आप कहाँ हो भैया? मिराज भाई, शिवम भाई, आप, मोर गांव हरे संगवारी हो, धमतरी के पास हवे, जिला पड़थे दुर्ग। तो मैं वहीं आसपास में हवे मोर गांव अरमरी खुर्द करके, वहीं के रहोइया हरव। राम कुमार भाई बोलत हे कि कसडोल आहू तो मिलहू करके। हाँ भाई, हमन हा देख, समय कुछ ऐसे टाइप के रहिथे ना, कभी-कभी तुरंत जाना और कुछ इंटरव्यू लेना या फिर कहीं मिलना, तो हड़बड़ी में जाथन तो जरूर, लेकिन बाकी मन कहिथे कि भैया आप मन आए रहे हो, बताए नहीं हो, तो वैसने हड़बड़ी में होथे ना, तो फिर बता नहीं पान। और कुछ ऐसे स्पेशल रहिथे या रुकना रहिथे, कुछ रहिथे ना, तो बिल्कुल आसपास संपर्क कर लेथन कि कौन कौन हे नहीं हे भाई मन, तो मुलाकात कर लेथन। तो आप मन कभी ऐसे होई तो नाराज झन हो भैया। दिलीप रॉय का इंटरव्यू लो ना सर, नरेश सर का। दिलीप रॉय सर के बिल्कुल, एको बार सर के साथ में इंटरव्यू नहीं करे हन, तो बिल्कुल कोशिश करबो कि दिलीप सर, एक रुपया अंडा वाला दिखे रानी, बेबी रानी, क्लिनिक प्लस मा मुड़ मिसे रानी। का बोलते? अड़बड़ खोपा, अड़बड़ खोपा, खोपा पर आ गए। मन ला ही समझ, मन ला तो कुछ ओकर लाइन समझ खोपा पर आ गए। पर बिल्कुल लेबो। सीजी किंग ज्ञानो M1। हाँ, ये भाई मोला मिले रहिसे दुर्ग में, दुर्ग में मिले रहे हमन। जय जोहार, जय जोहार। दुर्ग भिलाई में, दुर्ग भिलाई में, जीरो बनी हीरो के टाइम में, तो आप मन हमर साथ जुड़ गए हो, तो धन्यवाद। बहुत बहुत स्वागत है। अतका बेले देखा तो जोहार भाई, भाई मन ला जोहार, जोहार, जोहार। विजय वर्मा भाई हे, सीजी नरेश जिंदाबाद। धन्यवाद। विजय वर्मा भाई जिंदाबाद। फुल सपोर्ट सीजी मूवी बहुत देखता हूँ। विजय भाई, बहुत बहुत धन्यवाद। आप जैसे जुनूनी आदमी मन अभी छत्तीसगढ़ी इंडस्ट्री ला जिंदा रखे कि आप मन लगातार फिल्म देखता हो। और फिल्म देखता हो तो जो भी कलाकार पहुंचथे ना, तो ओकर जो काम है, ओकर तारीफ करे करो। कहीं भी अगर लगथे ओला, तो भैया आप मन दे जगह गलत करे हो, डायरेक्टर अगर कभी मिलथे पब्लिक के बीच में, तो आप मन सजेशन दे सकत हो। काबर कि पब्लिक जब कोई चीज ला बोलथे, तो डायरेक्टर, प्रोड्यूसर, एक्टर मन के दिमाग में जाथे। तो बिल्कुल आप मन के बोले के हक है। साउथ मूवी 200 साल पुराना है। बिल्कुल भाई, वो तो बहुत पुराना है। हमर मन के तभी 20-22 साल, 21 साल शुरुआत होए है, तो कहीं ना कहीं उंखर का बोलथे, चरण के धूल में नहीं है ना। अउ संगवारी हो, मोला पूछत हावे एक भाई हा, रघुवीर यादव जी, त मैं ज्यादा नहीं पढ़े हवं, ग्रेजुएशन ज्यादा नहीं पढ़े हंव, ग्रेजुएशन करे हंव। ज्यादा पढ़े ज्यादा तो हम नहीं पढ़े हैं। हाँ, अलवा जलवा पढ़े हन गा। हाँ, एक बालको से, बालको मोटिवेशन एंड व्लॉग करके है, तो बढ़िया लिखे भैया, पूछत हे कि कोरबा कब आवत हे सर? तो कोरबा काली जुवर पहुंचत हे। सरई के टीम ह कोरबा काली जुवर पहुंचत हे, तो आप तैयार रहो भैया। और कौन सा टॉकीज में लगत हे एकर बर? निहारिका, कोरबा निहारिका में है और एक और टॉकीज है शायद, तो देखे लगही। निहारिका तो निश्चित है, मैं एक मिनट देख लेता हूँ एक बार लिस्ट। अभी तुरंत एक बार सबो झन ला फिर बता दूं कि कहाँ-कहाँ लगे हे। तो एक बार फिर से बता देता हूँ, बिलासपुर तो लगे हे 36 सिटी मॉल में, भाटापारा लगे सिटी प्लेक्स में, रायपुर तो ये सब चीज है, कोरबा में लगे चित्रा और निहारिका में लगे, दू जगह लगे हे, चित्रा और निहारिका में। तो टाइमिंग बता दो, टाइमिंग बता दो ना। टाइमिंग, एमा खैर टाइमिंग तो नहीं है यार, ये जो लिस्ट नहीं, पहुंचने वाला है ना, काली पहुंचने वाला है। अच्छा, हाँ, वो जो कल पहुंचने वाला है, ओकर टाइमिंग बता दो। एक मिनट, ओकर चैनल में जाके देखे लगही मोला, मैं स्क्रीनशॉट स्टेटस तो डाले हवय का? स्टेटस इंस्टाग्राम में देखो, इंस्टाग्राम में चेक करो एक बार। तो काली जुहर चित्रा टाकीज में 12:30 बजे है और निहारिका में 3:20 के। पूरा टीम, सरई के टीम मिलही आप ला। 9 जुलाई के चित्रा टाकीज में 12:30 बजे के शो में है और निहारिका में 3:20 में आप ला मिलही सरई के टीम। तो तैयार रहिहू आप मन सरई के टीम से मुलाकात करे बर। और शिवम भाई फैमिली व्लॉग नहीं आवत हे कहाथे। तो शिवम भाई अरे यार, थोड़ा सा ना समय मेंटेन नहीं हो पावत, तेकर वजह से फैमिली व्लॉग लेट हो जावत हवे। तो शिवम तो अकेला है, कहाँ से फैमिली व्लॉग लाही हो? तो अभी अकेला हवं ना, तो कहाँ फैमिली व्लॉग दे पाहूँ? अभी फैमिली साथ नहीं हवं और मोर पूरा फैमिली गांव में हवे। और एक कमेंट हवे अंजेश देवांगन, नरेश और शिवम भैया, आप दोनों ला जोहार और नेवता हे शारदा पारा, संतोषी पारा म जबर हरेली के 23 जुलाई के भिलाई म आना है। छत्तीसगढ़ी क्रांति सेना संतोषी पारा आपके अगोरा म है। ले बताओ भैया, कैसे करना है? 23 जुलाई के, 23 जुलाई, बिल्कुल कोशिश करबो 100%, 101% पहुंचे के 23 जुलाई के। तो सुग्घर नेवता, ऑनलाइन नेवता दे बर आप ला बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। और बिल्कुल कोशिश करबो। विजय वर्मा का निहारिका, हाँ, निहारिका में है भाई, निहारिका में 3:20 के है और चित्रा 12:30 बजे। कोरबा, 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 कैलाश यादव जी, चित्रा टाकीज कोरबा में, चित्रा में, बिल्कुल, बिल्कुल। दोनों जगह तो आप लोग क्लियर हो गई सही। 3:30, 12:30 बजे आपके चित्रा में है और निहारिका में 3:20 के। मोला कंफ्यूज कर दी भैया, तो वापस क्वेश्चन। चित्रा, वही तो बोला ना, चित्रा 12:30 बजे है। कंफ्यूज नहीं होना है, बालको वाले भैया, बालको मोटिवेशनल और वर्मा भाई। पहला शो चित्रा में, सेकंड शो निहारिका में रही हमर सरई मूवी के कलाकार मन। ये देख सकत हो, ये दे उल्टा दिखत होही एमा, है ना, ये चित्रा लिखा है, कहाँ है? ये दे, ये चित्रा 12 बज के 30 मिनट में और ये निहारिका 3 बज के 20 मिनट में। ठीक है, चित्रा 12:30 बजे और निहारिका 3:20 की। सारंग महाजन सर, नरेश भाई को जल्द ही महाराष्ट्र में इनवाइट करने वाले हैं। नरेश भाई का आदर सत्कार करने के लिए। वाह, वाह, तालियां। मैं महाराष्ट्र में का चीज बर, का ऐसे करे मैं, कुछ तो नहीं करे। और वैसे आप मन अगर आदर सत्कार के लिए आप मन ससम्मान अगर बुलावत हो तो ओकर बर बहुत बहुत धन्यवाद। वैसे मैं कुछ नहीं करे हूँ, ऐसे लगथे। भाई हो रायपुर कल, कोमल साहू, भाई हो कल रायपुर इंटरव्यू में आहू का? कौन सा इंटरव्यू है भैया? कौन सा इंटरव्यू? कोमल भाई, कौन सा इंटरव्यू बताओ तो। कैलाश यादव, ओके कैलाश, हा हा हा। तो आप आप मन आहू का? आप मन माना ऐसे लिखे। हमन नहीं आथन भैया, हमन तो पूरा घूम चुके हन। आप माना। हमन बिलासपुर घूमे हन, ओकर बाद गे हन दुर्ग, भिलाई, रायपुर, घूम चुके हन। अभी अब फिलहाल तो काम नहीं है। अउ कोई ज्वाइन होना चाहत हे, कहाँ है भाई? कोई एकाध झन तो आओ जल्दी से। CG Naresh, big fan of you, love you. विजय भाई, धन्यवाद। जय जोहार। बहुत झन ला लिंक भेजे यार, कोई ज्वाइन वाइन नहीं करत, कहाँ गे? सब बिजी है लागत है काम में। हौ। तो YouTube में संगवारी हो, बहुत सारा अपडेट आते रहिथे, तो बिल्कुल YouTube ला अब एकदम ध्यान से चलाहू, जोन मन चैनल चलाथे तेन मन हा, काबर कि दूसरा के वीडियो आप मन डालहू, वो मेहनत करे रहिहू, ओकर बाद आपके रीयूज्ड कंटेंट में आ जाही ना, तो फिर चैनल हा बर्बाद हो जाही। चैनल ला बहुत संभाल के चलाहू, और हमू मन चलात हन, लेकिन गलती तो देखो सबसे हो जाथे कहीं ना कहीं। लाइक व्यू दुनियादारी के लिए कुछ अच्छा हो जाए, कुछ चल जाए, डल जाए करके, तो ये चीज मन के ध्यान दू। और छत्तीसगढ़ यूट्यूबर एसोसिएशन बन चुके हे, तो जतका भी यूट्यूबर भाई मन हे, जेन मन देखत हे, जेन मन बाद में ये वीडियो देखी, तो मन यूट्यूबर एसोसिएशन से जुड़ जाओ, ताकि कुछ ओकर फायदा मिल सके आने वाला समय में। और कुछ कुछ इवेंट कराने वाला हन, तैयारी चलत हे। बिल्कुल आप मन सहयोग करहू और साथ साथ ये मन्नत करव, दुआ करव कि हमर मन के इवेंट जल्दी से जल्दी हो इही साल। छत्तीसगढ़ में बहुत अच्छा और बहुत बड़े लेवल में यूट्यूब मीटअप करना है करके खुशखबरी देने वाला हन बहुत जल्दी। बालको सर, सब्सक्राइब कैसे बढ़ी? अच्छा, सब्सक्राइबर कैसे बढ़ी? सब्सक्राइबर हमर शिवम भाई बताही, ओकर बाद फिर मैं बताहूँ। बताओ भाई, सब्सक्राइबर कैसे बढ़ी? सब्सक्राइबर बढ़ाए के सिर्फ एक ही तरीका हवे कि आप ला अपन खुद के कंटेंट बनाना है, कंटेंट में दम होना चाहिए। और एकर लिए सबसे बड़े मैटर करथे कि कोई टिप्स एंड ट्रिक में आप मन ला नहीं फंसना हवे। टिप्स एंड ट्रिक के चक्कर में कतको चैनल बर्बाद होवत देखे हवन। और सबसे मेन चीज हवे थंबनेल। तो ज्यादा अच्छा से अच्छा थंबनेल बनाओ, क्लिक बेट थंबनेल बनाओ, ताकि कोई भी इंसान आपके थंबनेल देख के क्लिक किए बिना जा ना सके। सबसे बेस्ट तरीका है सब्सक्राइबर बढ़ाए के, और ज्यादा से ज्यादा टैग लगा सको ताकि आपके वीडियो सर्च लिस्ट में आ सके, तो ही आपके सब्सक्राइबर बढ़ सकथे। देखो संगवारी हो, बात ऐसे है कि अगर कोई भी वीडियो पसंद आत हे संगवारी मन ला, आपके वीडियो में व्यू आत हे, तो कॉमन से बात है, ओमन सब्सक्राइब करके जाही, कोई ला बोले के जरूरत नहीं पड़े। नहीं पड़े, बिल्कुल, बहुत सही। पूनाराम साहू जी कहाथे, जय जोहार भाई, दोनों साहू भाई ला धन्यवाद। जय जोहार। आपो ला भी बहुत बहुत धन्यवाद साहू भाई। और राम कुमार, बहुत अच्छा लगिस दोनों को लाइव देख के। तो राम कुमार भाई, धन्यवाद। एक कमेंट आहे, यूट्यूब में कोई नया मूवी आएगा क्या, बताना। तो ऐसे तो हमन ला अपडेट पता नहीं है फिलहाल अभी। नहीं, बताना चाहत हूँ मैं, यूट्यूब में हर महीना 1 तारीख के एन माही फिल्म में नवा नवा फिल्म आथे। अच्छा। तो आप मन एन माही फिल्म प्रोडक्शन जो मोहित साहू के हे, वोला आप मन सब्सक्राइब कर सकत हो और हर महीना 1 तारीख के आप मन नवा फिल्म के आनंद ले सकत हो। और अभी भी बहुत से ऐसे फिल्म है जिन एन माही फिल्म प्रोडक्शन के बैनर तले डल चुके हैं, सॉरी, बैनर तले बोलता हूँ, मतलब ओकर चैनल में डल चुके हैं। तो जाके एक बार आप मन देख सकत हो, कौन कौन सा फिल्म ला अभी तक नहीं देखे तो वहां पे देख सकत हो। और ये लगातार डलते रही नवा नवा फिल्म जो जो खरीदत तेन ला। और गुइया फिल्म भी दिसंबर में आने वाला है, एन माही फिल्म के बैनर तले, जेमा अमलेश नागेश आप मन के चहेता स्टार, सुपर स्टार कहिबो भैया, सुपर डुपर स्टार, है ना? तो ओखर फिल्म आही तो बिल्कुल अउ धमाल मचाना है। छत्तीसगढ़ माटी के लाल, जय जोहार। चैनल बहुत सुग्घर है और आप मन चैनल से काम करत हो कि सिर्फ ऐसी चैनल बस बनाए हो जेमा नॉर्मल से वीडियो डालत हो? बताहू जरूर, चैनल के नाम बढ़िया रखे हो। बालको मोटिवेशनल एंड व्लॉग, मतलब दोनों चीज मिंझरा करके रखत हो भाई आप मन। व्लॉग वाला चैनल बनाए हो। मोटिवेशन के साथ, व्लॉग के साथ मोटिवेशन देना, ऐसे है। हाँ। चलो बढ़िया है। एक ठो कमेंट हवे भैया, मुस्कान साहू के इंटरव्यू लेना साहू जी। एकर चैनल ला देखे लगही, चैनल भाई के मोटिवेशनल वाले बनाथे तो बढ़िया है, अपन प्रयास करत हो तो एक आध दिन ऐसे सेशन रखबो हमन हा कि जितना हो सके कुछ चैनल ला हमन देख सकी अपन तरफ से। भाई हमन अतना बड़े ज्यादा जानकार नहीं है, ज्यादा हमन ला भी नहीं आवे, हमर मन के चैनल खुद ग्रो नहीं है, फिर भी अपन तरफ से जो चीज अनुभव करे हन, सीखत हन, तो अगर कुछ बता सकी तो बिल्कुल बताबो। मिर्जा रोशन बाग के कमेंट है भैया, मुस्कान साहू का इंटरव्यू लेना साहू जी। मुस्कान साहू के, असल में मैम हा गरियाबंद साइड में रहिथे और हो सके तो रायपुर में रहिथे करके सुने हन, तो मुलाकात अगर हो जाही, हम कांटेक्ट करके देखबो। और मुस्कान मैम के फुल इंटरव्यू शायद बहुत कम है, ऐसे लगथे मोला अभी तक। और बिल्कुल बहुत जल्दी आप मन के अगर फुल इंटरव्यू चाहिए करके आप मन सोचत हो तो बिल्कुल आप ला देखे बर मिलही। अउ कोन कमेंट करे हे? राधे अंगूठा छाप कब आही सर? राधे अंगूठा छाप फिल्म तो कब आही, एला महू नहीं जानव। और जतका ये फिल्म के चाहने वाला है, तेनो मन ला नहीं पता कि वो फिल्म कब आही, काबर कि ये फिल्म के प्रोड्यूसर है जेठूलाल साहू जी, और वो फिल्म लाइन से बिल्कुल अभी हट चुके हैं। अगर वो अभी फिल्म लाइन में रहितिस त हो सके तो डालना, नहीं डालना, का करना, कैसे करना है करके सोचतिस, लेकिन फिलहाल वो अपन एक प्रॉपर्टीज वाले लाइन में है, तो अभी शायद ओखर फिल्म के बारे में कोई सोच वोच नहीं है, तो वो पता नहीं कब डालही। देखो अब कब डल सकत है। उम्मीद करथन कि जल्दी से डाल दे, और दो तीन ठो फिल्म रखे रखे, वो मतलब यूट्यूब में डाल दे या कोनो ला बेच दे, तो वो सामने वाला अपन चैनल में डाल दिही। हाँ शिवम भाई, बोल ना गा, कैसे एकदम शांत होते हैं? एक कमेंट ला पढ़त हूँ गा, आप मन के इंटरव्यू के मांग होथे। आय? कब देवत हव इंटरव्यू, कब देवत हव? आप मन के इंटरव्यू के मांग होवत हवे। अंजेश देवान, एक इंटरव्यू नरेश भैया के। कब देवत हव बताओ? शिवम भैया लिही जोरदार। बिल्कुल, बिल्कुल, बहुत जल्दी। आप मन जतका जल्दी 1 लाख सब्सक्राइबर कर दो। और 1 लाख होते ही देना है, मतलब ऐसे ओकर पहले नहीं देना है। अब वो खुशी के साथ में जब गोठ बात करबो तो वो अच्छा अच्छा बात निकलही। नहीं, बिल्कुल सही बात है संगवारी हो। जे टाइम ना सिल्वर प्ले बटन आही ना भैया के, है ना, ओकर साथ आप मन ला व्लॉग दे के कोशिश करबो, किस प्रकार से ओपनिंग करही, का भैया फेस करिस हे, इतना मेहनत करिस हे, का का झेले ल पड़िस हे, सब चीज आप मन ला जाने ल मिलही। तो जल्दी से जल्दी भैया के चैनल में 1 लाख सब्सक्राइबर करो। और एक भाई पूछे हावे कि नरेश भाई, आपके साथ वाले भाई जी का शुभ नाम क्या है? तो मोर नाम है संगवारी हो शिवम कुमार गजपाल, मोर पूरा नाम है। और मोर चैनल के नाम है एस के गजपाल, जो मोरे नाम से शॉर्ट में रख दे हावों। हमर कैलाश यादव जी पूछत हे, नरेश भैया, यूट्यूब से आप कितना इनकम कर लेते हो? तो इनकम के बारे में और हमर बाकी जर्नी के बारे में तो भाई 1 लाख के बादे बताबो। 1 लाख के बाद ही राज के बात खोलबो। इंतजार करो, बहुत जल्दी। अभी 6000 के आसपास मतलब एक फैमिली चाहिए। अर्शिका मानिकपुरी, इंस्टाग्राम गर्ल के इंटरव्यू लेहू ना अभी? पीएससी के तैयारी करत हे। बिल्कुल, आप ला बहुत जल्दी हो सके तो देखे बर मिल जाही। और बहुत दिन से वो ह, जब टिकटॉक के टाइम रहिस, तेन समय बहुत वीडियो बनात रहिस हे और कुछ तैयारी करत रहिस करके पता रहिस हे, लेकिन अभी लगातार तैयारी करतेच हे, तो बिल्कुल हमर मन के जो जतका जन जनता के तेखर तरफ से बहुत सारा शुभकामनाएं देबो कि वो पीएससी के तैयारी जो करत हे, ओमा सफल होए। कोशिश करबो ओकर संपर्क लेके बाद में ओकर इंटरव्यू करबो, और गोठ बात करबो, जानबो कैसे तैयारी करत हे। कभू हंसाथे, कभू रोवाथे, ये जो गीत गाए हे शैल किरण मैम, यूट्यूब की दुनिया में शैल किरण के नाम से मशहूर हे। लेकिन ओकर असली नाम का हे, वो ह राज के बात हे। कतको झन मन जान रहे होही, कतको झन मन नहीं जाने होही। तो ओकर फुल इंटरव्यू आने वाला है चैनल में मोर, जाके देखू। लेकिन ओकर आलीशान घर जो है, वोला अपन जाके देखो। कतको झन मन कमेंट करत हे कि वो बैंक में काम करथे, तो बहुत पैसा कमाथे, तो ये है, तो वो है, तो कहाँ है घर, ऐसे करके पूछत हे। तो भाई देखो, बैंक में काम करथे तो कहीं ना कहीं ओकर सैलरी ठीक ठाक होही, बहुत सारा ब्रांच मन ला देखथे। साथे साथ ओकर जो लड़का है वो इंजीनियर है, एक लड़का है जो संगीत, इंदिरा कला विश्वविद्यालय से वह शिक्षा लेवत हे, साथे साथ अउ कुछ कुछ काम करत हे। पतिदेव भी साथ में रह के कार्यक्रम या फिर अउ कुछ अलग कार्य करत हे वह। तो सबो तरफ से कहीं ना कहीं स्रोत है, तो एक अच्छा से घर बनाए हे और बढ़िया घर बनाए हे। और एक इंसान ला का चाहिए रहिथे, एक बढ़िया सुकून देने वाला घर होना चाहिए। तो वही चीज बनाए हे, तो आप मन जाके देख सकत हो कैसना बने घर। अउ अब गोठ बात करना है कि जाना है तो बताओ संगवारी हो, बोर लगही त बिल्कुल बता दो कि तुमन ज्यादा चपड़ चपड़ झन करो और यहाँ से भगो, ऐसे बोल सकत हो। और कोई सवाल है, अगर आप मन देखत हो, कुछ पूछना है, कुछ गोठ बात करना है, तो बताओ भाई। मोर साथ जो रहिथे, ओकर नाम है शिवम कुमार। ऐसे बार बार रहे होते हैं। अरे, कॉल आथे ना, तेकर वजह से हरे। अच्छा, लेफ्ट, लेफ्ट कहाथे। हाँ। हाँ। नरेंद्र आ गे भैया, खाना वाना खा के गा। नरेंद्र सरकार, नरेंद्र सरकार नो है यहाँ। नरेंद्र CG vlog. Narendra CG vlog, जेकर एक इंटरव्यू वायरल हो गे, अमलेश नागेश के इंटरव्यू ले के बाद म 9 लाख व्यू के बवाल मचा दिस ओहा। ले शुरू हो गे क्या बात? ले शुरू हो गे मया के कहानी, फिल्म आए के पहली बवाल मचा दिस। वो हमर साथ में जुड़ चुके हैं नरेंद्र भाई। ऐड कर, लिंक में एक ठो भेजे, तेन में देख तो, अगर ऐड हो जाही तो सबो झन ऐड हो जाबो, और नहीं तो फिर एक झन ल जाए लगही। हा, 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 हा। दांत दिखा के हंसत हे। परमेश्वर पटेल, मोर तो यही सवाल हे आपसे कि मोला आपके चैनल में अर्शिका मानिकपुरी के इंटरव्यू चाहिए, बस बात खत्म, ऐसे कहाथे भाई ह। बिल्कुल मिल जाही भाई, आपके एक इच्छा है, है ना, कि अर्शिका मानिकपुरी जी के इंटरव्यू होना चाहिए करके, तो बिल्कुल एला स्क्रीनशॉट ले ले मैं ह, ये दे, स्क्रीनशॉट ले रहे हो और रख ले हो भैया। तो कोशिश करबो हमन 100% कि ओखर से संपर्क होए और इंटरव्यू लेबो। रामू, भोरमदेव सावन में आते हैं कि नहीं? भोरमदेव तो बहुत कम गए हूँ, कोशिश करहूँ कि इधर ही भोरमदेव की यात्रा करे जाए, भगवान भोलेनाथ, भोरमदेव महाराज के दर्शन करे जाए। कब जाबो? सावन लग चुके हे, अभी 14-20 तारीख तक अभी तो मुश्किल है, काबर कि 14 तारीख के को फिल्म आने वाला है। परमेश्वर पटेल, I wish आपका 100K के सब्सक्राइबर बहुत जल्दी पूरा हो कहाथे। बहुत बहुत धन्यवाद परमेश्वर पटेल जी, दाऊ जी, आप मन के धन्यवाद। आप मन शुभकामनाएं देत हो तो ज्यादा से ज्यादा वीडियो मन ला बगरा दो भाई, ज्यादा से ज्यादा देख लो। और एक अपील के साथ, जैसे वीडियो शेयर करत हो आप मन, तो नीचे में लिख दे करो, ये वीडियो ला देख तो लो, लेकिन साथ साथ चैनल सब्सक्राइब कर दो करके। और जेन मन हा छत्तीसगढ़ी फिल्म के प्रति या छत्तीसगढ़ी फिल्म के प्रति अपडेट रखथे, ओकर पास में वीडियो शेयर करहू। बाकी जेन मन इंटरेस्ट नहीं रखे, ओकर पास में मत भेजहू, काबर कि जब ओकर इंटरेस्ट है ही नहीं है, तो वो वीडियो देखीच का? तो आपके भेजे के जो मतलब है, तबे पढ़ही, सही होही, सफल होही, जब कोई वो आदमी इंटरेस्ट लेथे। तो वइसने ग्रुप में और वइसने मनखे करा ही आप मन शेयर करहू, अन्यथा जोन मन इंटरेस्ट नहीं लेवय, ओकर करा मत भेजहू। नरेंद्र, कहाँ से यार? ते हा एक ठो लिंक भेजे, तेला क्लिक करना महाराज। एदरी जो लाइव आबो ना, तेन में हमन हा एक और, वो है, एप्लीकेशन है एक ठो, वहाँ मैं अगले बार लाइव में कनेक्ट करहूँ तो कम से कम चार, पाँच, छह झन ऐड हो सकत हन आराम से, तो फिर पूरा लाइन से मस्त गोठ बात करबो। स्ट्रीम करके कुछ है, वो में ऐड होबो। तो फोन आथे का शिवम? बार बार फोन आत होही तो फिर मैं नरेंद्र ला ज्वाइन करहूँ, अगर नरेंद्र ही करही त। ठीक है, कर लो, मैं खाना खात हूँ। तो लिंक ला ना ते नरेंद्र ला भेज तो एक बार, तोर करा भेजे ते। हाँ, ठीक है, मैं भेज देवत हूँ। नरेंद्र कुमार। दिलीप रॉय के पत्नी के भी इंटरव्यू लेना संग में लेबे नरेश भैया जल्दी। हाँ भाई, बिल्कुल। नहीं होवत हे कहाथे। अभी ये बाहर हो गए ना, अब एकर बाद दिलीप रॉय की पत्नी के इंटरव्यू। बिल्कुल भाई, अगर दिलीप सर के पास अगर जाबो तो मैम के भी दोनों संघरा इंटरव्यू लेके बहुत प्रयास करबो। और अभी तक तो ओकर इंटरव्यू नहीं है साथ में, बात करके देखबो, अगर बोल दी तो। हाँ, ये भैया। स्वागत है, स्वागत है, स्वागत है। ये क्या बात, हरा पर्दा, ग्रीन पर्दा के साथ में। सबले पहले नरेंद्र भाई के बहुत बहुत स्वागत है सीजी नरेश चैनल में। स्वागत है। मोर कोती संगवारी हो, आवाज आथे कि नहीं आथे, मोला थोड़ा बता देथो। मोर कोती तो बढ़िया आवत हे। चला ठीक है, त मैं हा हो गया खाना पानी? हो गए भैया। का खाएस? बस रूखा सूखा रोटी रहिथे तो गरीब गुजारा खा लेता हूँ। कहीं ऐसे तो नहीं बोला, नून कोड़हा खा ले वैसे की। और छत्तीसगढ़ रायपुरिया मन बैठा बहुत ही बड़े गुड न्यूज है। हाँ। पताल के रेट 120 रुपये चल दे हे। वाओ, खुशखबरी। Breaking news. ये तो कम से कम 150-200 जाना चाहिए, तब थोड़ा अच्छा लगही। हाँ। कतई जहर चलत हे टमाटर के रेट ह, कुछ करा हो। ये एखर सेती जावत हे, यही बहाना हमर सोशल मीडिया के जतना इन्फ्लुएंसर हे, ओमन टमाटर पे वीडियो बना सके, टमाटर के पीछे सब भाग सके, और टमाटर ट्रेंडिंग में हो, कभी प्याज ट्रेंडिंग में होथे, तो कभी पेट्रोल ट्रेंडिंग में होथे, कुछ न कुछ घटते रहिथे इंडिया में गा। तो बिल्कुल टमाटर पे अब वीडियो बनाथन। अभी देखो, मैं जादू से एक प्याज लेके आत हूँ, काबर कि बेचारा सस्ता है, कहीं भी मिल जाथे। वहाँ दे। सिस्टम अभी लाइव चलत हे। देखो, ये बेचारा ना, एक जमाना में जब महंगा हो जी ना, तो यहू नहीं मिले, लेकिन ये बेचारा अभी सस्ता है, तो कोई भी कहीं से भी उठा लेथे एला। देखो, यहू बेचारा अभी शांत है, कुछ नहीं बोल पाए। जो करना आवाज कम आथे भैया, आवाज कम आथे। कम आथे? हाँ। पता नहीं यार, माइक वाइक नहीं लगाया मैं, कम कम है। नवा आईफोन के आवाज कैसे कम आथे? अउ वीडियो क्वालिटी कैसे है? ठीक है। ठीक है। तो सब्जी के समाधान का किया जाए कि बहुत ज्यादा रेट वेट हो गए हवय? सब्जी के समाधान यही है कि टमाटर ला एक ठो लो, सूंघो, ओकर बाद वापस रख दो। मोबाइल में आवाज नहीं आथे, सिस्टम में आवाज आथे, का हो गए? ज्वाइंट हो गिस होही। कैलाश भाई पूछत हे, खाना हो गए? कि खाना खा रहे भाई, खाना खा के मस्त बैठे हंव मैं हा, और नरेंद्र भाई घलो खाना खा रहे हे, दोनों जन खाना खा के बैठे हैं। और आप जतका जन देखत हो, आप मन सब जन खाना खा रहे हो का? खाना खा रहे हो तो लाइक कर दो फटाफट, और नहीं खाए हो तो चैनल सब्सक्राइब कर दो भाई। बिना खाना खाए वीडियो ला देखत हो तो। मोबाइल में लाइव के आवाज नहीं सुनात हवय और सिस्टम में आवाज सुनात हवय, पता नहीं का हो गए। मोबाइल में साइड से दबे होही। धन्यवाद भाई एमडी जोशी, एमडी जोशी भाई, बहुत बहुत धन्यवाद, आप मन मोला रिस्पॉन्ड करे हो, देखत हो आप मन। तो बिल्कुल खाना खा रहे हो आप तो लाइक है, नहीं खाए हो तो चैनल सब्सक्राइब कर दो, पता नहीं चला। वो मत आते हैं मैं लैपटॉप में। आवाज आत हे, पता नहीं नरेश भैया जी नमस्कार। नमस्कार भाई, नमस्कार, जय जोहार। रामू भाई, आप भी रिस्पॉन्स करे, ओकर बर बहुत बहुत धन्यवाद। आप हमर बेस्ट यूट्यूबर हव, हैं, कहाथे, धन्यवाद। वैसे हमन ला कुछु नहीं है, लेकिन आप अगर दिल से हमन ला चाहत हो, बिल्कुल धन्यवाद भाई। प्रयास करथन छोटे-छोटे काम करे के, ज्यादा कुछ नहीं है। और नरेंद्र भाई, सुनाओ, सेटिंग वेटिंग हो गई, पूरा सेटअप? कुछ ग्रीन पर्दा में बनाने वाले रहे हो? ईयरबड लगा लो ना, ईयरबड। कैलाश यादव। और सेटअप पूरा सेटिंग और आवाज थोड़ा लेट सुनाथे, क्योंकि मैं सिस्टम में सुनत हंव, तो एमा पता नहीं का हो आपके वॉइस मोर तरफ बहुत सही आथे, लेकिन हमर मन के वॉइस आपके पास नहीं जाथे। एक मिनट, मैं ढूंढत हंव ईयरबड। 5 मिनट के, 1-2 मिनट के ब्रेक दो संगवारी हो। Break, break, break. तो संगवारी हो, आप मन ला अगर कुछ लिखत हे, लिखत हे। अंजेश भाई, भैया मोर ऊपर के मैसेज ला तो पढ़ लो जी। कौन सा वाला भाई? आपके ऊपर में एक और मैसेज है। तो फाइनली संगवारी हो, मोर ईयरबड मिल गए। ऊपर के मैसेज आपके कहाँ है भाई? गायब हो गए लगथे यार। ऊपर में जतका रहिस तेन कट गए, लेकिन मैं पढ़े हूँ ऐसे लगथे भाई। अंजेश भाई, अंजेश देवांगन, कैलाश, आपका कॉमेडी अच्छा लगता है, कहाथे। काखर, मैं कॉमेडी? काखर कॉमेडी? परफेक्ट आवाज आर मास्टर? आथे ठीक ठाक? आवाज आथे? एकदम परफेक्ट, मजा आथे। क्या बात, क्या बात। ऊपर के अंजेश भाई, आप मन कमेंट करें इंटरव्यू पर। बाकी आप मन के भारी चाहने वाला है, पूरा कमेंट आप मन के। आप मन ला कतना प्यार करथे, इतना सारा कमेंट आए, कतना प्यारा प्यारा को देखा था। का साग खाए हा? हमारे लिए, हाँ, बनाए रहिस हे रखिया के बड़ी। बनाए रहिस हे मतलब बिहाव का ड्रेस? अरे सॉरी, बनाए रहे हन क्योंकि बचला रहन तो घर ले, घर के मन गाँव वाँव जाबे तो जोर देथे, जा सक रायपुर तक करके। ठीक, ठीक, ठीक। ले आ रहे हैं। और थोड़ा टमाटर कम डाले रहे हैं ताकि वही है, रेट बढ़ गए है। महंगा है, महंगा है, 120 बहुत ज्यादा महंगा है, 120, 30, 40 के रेट टमाटर देख देख। तो कुछ करा है का समाधान वगैरह? भैया, आप क्या सीजी फिल्म परदेसी के मया वाले का सुकृत सर की इंटरव्यू लेके वीडियो बनाहू? परदेसी के मया, सुकृत सर, सुकृत सर, ए ओरिजिनल ओकर नाम है सुकृत सर कि ओकर कैरेक्टर नाम है, ये थोड़ा सा बताहू मोला। और कैरेक्टर में कौन सा कैरेक्टर वो प्ले करे है, तो कोशिश करबो ओला ढूंढे के, परदेसी के मया। कैलाश भाई बोलत हे मोर कॉमेडी, तो मैं कॉमेडी करत हूँ। वाह, मोला आज पहली बार पता चलिस। वैसे मजाक मजाक कर लेथंव मैं, हाँ, थोड़ा से। यही नरेश भैया मस्त कॉमेडी करथे, साथ में बैठे थे ना, तो हमेशा सबको हंसवात रहिथे। मतलब बोर लगते नहीं करे, भले बोल दिसे, लेकिन ना वाकई में मस्त कॉमेडी करथे। और एक दो ठो कॉमेडी हवय जो बड़े बड़े कॉमेडी चैनल मन के साथ में, जैसे कि नितेश कॉमेडियन, अमलेश भैया के साथ में एक कुछ कुछ एक आध वीडियो मिल गई चैनल में अपन ओमन के। एमडी जोशी, महू ला पता नहीं है वो फिल्म में नाम रहिस। सुकृत सर। वही मैं पूछत हूँ कि आप सुकृत सर ओरिजिनल ओकर नाम बतात हो कि वो फिल्म में कौन से कैरेक्टर करे हे, ओला थोड़ा बताते हो तो फिर मैं ओकर हिसाब से ये करते हूँ, पॉइंट करके बताते कि ये ऐसे टाइप के कैरेक्टर करे हे, यही हरे करके, तो अपन वो पिक्चर ला फिर से देखते हैं या कुछ करते हैं तो ओकर हिसाब से ढूंढते हैं ओला। परदेसी की मया खोजे लगही भाई। Point to be noted, my lord. Okay sir. ये बता भैया, ते मूवी मा कब आबे? तोला बड़े पर्दा मा देखना है भैया। अब बस, ये दद्दा भैया। परदेसी के मया, हाँ, बहुत पुराना पिक्चर है यार। अरे यार, मैं कहाँ छोटे मोटे फिल्म प्रमोशन करने वाला, कहाँ बड़े पर्दा मा हूँ। पिक्चर 4 साल से यूट्यूब में होंगे। हाँ, 4-5 साल से यूट्यूब में हूँ। और कुछ कुछ जगह में मैं रोल करे हूँ, रोल करे हूँ, आप ला यूट्यूब में घलो देखे बर मिल जाही। एक जगह गुंडा बर रोल करे हूँ, तो वो असल में जो आदमी शॉर्ट फिल्म में डाले ना, वो बीच बीच में थंबनेल ला चेंज कर देथे और बीच बीच में का करथे कि वो ओकर टाइटल चेंज कर देथे, तो वो मिलना मुश्किल हो जाथे। नहीं तो प्रेम गीत के नाम से है वह शॉर्ट फिल्म है, और एक बेटी के ऊपर में है, और बाकी दो तीन ठो ऐसे फिल्म है, सॉरी लव you जान है, और एक अभी आ रहिस हे गांव के जीरो शहर में बोलता था। अरे यार, रोमियो गंवई के, ओमा भी अच्छा ठीक से रोल करे हन। तो ये फिल्म तो लग चुके हे सिनेमा हॉल से बाहर, आप मन ज्यादा देखे बर नहीं गए हो भैया, तो कैसे करबो? अगले बार अगर यूट्यूब में आही तो बिल्कुल एकर अपडेट देबो कि ये फिल्म में मैं हूँ, ऐसे करके। और बस, बाकी ऐसे हीरो, एज अ हीरो भैया नहीं है, हीरो मटेरियल नहीं है ना हमन ह। ऐसे दिखे में बने थोड़ा बहुत, थोड़ा बहुत गोरिया हन तेकर से दिख जाथे, अभी करिया रहितेन त अच्छा नहीं दिखते। नरेंद्र भाई ला अभी हीरो लॉन्च करना है एक आध ठन में, बहुत जल्दी एल्बम देखे बर मिलही। हाँ, एल्बम आप मन ला बहुत जल्दी देखे मिलही और अभी डिसाइड भी है कि कौन से चैनल में देखे मिलही करके, बट आप मन ला बहुत जल्द एल्बम देखे मिलही। त मया पिरीत बनाए रखे संगवारी हो। और नरेश भैया के जल्दी से 1 लाख सब्सक्राइबर कंप्लीट करवा दो, बस थोड़ा कन बचे हे, थोड़ा कन, थोड़ा कन। हाँ, संगवारी हो, एक जबरदस्त ग्रैंड पार्टी होने वाला है। 5800, 5800 की जरूरत है। एक ही दिन में, 1 घंटा में आप मन चाहू तो पूरा तड़फड़ छत्तीसगढ़ हो जाही। ठीक है, ठीक है। कैसे सब झन जाए लगी जी, नींद वींद लगे लगिस का? कोई सेलिब्रिटी बुलाना है का? मैं आनंद भैया लिंक भेजे हूँ, लेकिन अभी फिलहाल वो नहीं आ पाए है। और भैया का बोलत हे भाई? कोई अगर हीरोइन अगर आ जाए तो अभी देखबे, ये नौ के जगह में 900 आदमी आ जाही, ऐसे लगथे मोला तो। मैं फोन लगात हूँ, फोन लगात हूँ अनीता मैम ला, वोला ऐड करत हूँ। अब एमा ऐसे है ना कि ये वाले में एक झन बस ऐड हो सकथे। तो संगवारी हो, अगला वीडियो आप मन ला अनीता मैम और नरेश भैया के साथ देखे मिलही, वो इंटरव्यू लाइव। तो नरेश भैया, आप मन प्लीज लाइव में लेवा। रुक ना, अभी तो भैया बोले जरूर हूँ, लेकिन आही तब तो लूँ। तो हमन के संवाददाता आप मन ला मिलाने वाला है जस्ट अनीता मैम से। तो क्या आप मेरी आवाज सुन सकते हो? तो प्लीज हमें वहाँ का पूरी जानकारी देने की कोशिश करें। बिल्कुल एमडी जोशी भाई, बिल्कुल प्रयास करबो, बने के प्रयास करबो। और देखो, मौका के तलाश में। वैसे एक चीज बताना चाहत हूँ, नक्श फिल्म प्रोडक्शन के बैनर तले, नक्श फिल्म प्रोडक्शन के बैनर तले ये एक गाना आए है, जेकर नाम है पीपर तरी आ जाबे। और ये है भाई हमर हीरो मटेरियल भाई बिट्टू, और ये शालिनी विश्वकर्मा हीरोइन। तो ये मन ला लेके, हीरो हीरोइन ला लेके फिल्म बनना चाहिए मोर हिसाब से। और ऐसे कमेंट करो कि ये मन, और ऐसे दुआ करो, है ना, प्रार्थना करो कि ये मन है हीरो हीरोइन के रूप में सिनेमा हॉल में आए। और एकर और गाना है काफी प्यारा सा गाना है, हाँ, बहुत बढ़िया, बहुत ही काफी प्यारा सा गाना है। और हाँ, जो ये पुराना गाना के रीमेक है ना? पुराना गाना तो सुने नहीं हूँ मैं, लेकिन कहीं ना कहीं टाइटल मैच खाथे थोड़ा से, लेकिन अब होथे ना, थोड़ा से सामने के लिरिक्स अभी सेम हवय, बस थोड़ा जो म्यूजिक के जो डिजाइन है, प्रिपरेशन, वो बस थोड़ा अलग है। मैं जैसे सुने ना, तुरंत यूट्यूब में सर्च मारे, क्योंकि वो गाना मैं पहले भी सुन चुके नहीं, पूरा सेम नहीं है, बस सामने के जो लिरिक्स है वो सेम है, बस थोड़ा तो म्यूजिक ऊपर नीचे। कुछ चीज ला ले होही पुराना से। वही चीज है। तो गाना का नाम है। अभी मैं सर्च मारा था ना। परमेश्वर पटेल भाई, बहुत बहुत धन्यवाद आप ला, अतका सुग्घर लगथे हमर मन के इंटरव्यू लेके तरीका, तो दिल से आभार, दिल से धन्यवाद भाई। और मैं हो सके तो अनीता मैम से कांटेक्ट करत हूँ, 11, 11:30 बज गए, शायद सो गए होही। रात के कहाँ कोई मिलने वाला है। रात के कोनो ल परेशान करना भी सही नहीं है। सही बात है। और बता नरेंद्र भाई, कुछ खास बात? बस भैया, चलत हे और एसके तो चले गए, खाना खाते हो? जल्दी से। और शिवम भाई की वीडियो मस्त ट्रेंडिंग में चलत हे अभी। ट्रेंडिंग में चलत काकर हे? पिक्चर सर के मस्त चलत हे, मतलब शिवम भाई के हे, सराही अपना सब वीडियो हे, काफी अच्छा परफॉर्मेंस करत हे यूट्यूब में भी। और अच्छा खासा व्यूज भी हे सब। सो गे लगत हे। अच्छा, देख, यहाँ देख सकत हो, पीछे से मैं दिखा दूँ, जैसे कितना अच्छा परफॉर्मेंस करत हे, मतलब 8.5 से ऊपर हे, 10 से 32, 8 से, काफी अच्छा रिस्पॉन्स आत हे वीडियो में। चलो, बधाई हो। एक आध झन कोई हे? जैसे कि आही, गोठियाही, एक आध दिन प्लानिंग करके बढ़िया से करथन। मैं तो अचानक आज मन करिस हे कि यार थोड़ा लाइव आया जाए, बहुत दिन हो गए लाइव गोठियाए नहीं हन, तो लाइव आके थोड़ा गोठिया लिया जाए, ऐसे करके आए रहेंव। और ये नया फीचर अभी आया है जो ज्वाइन वाला है, तो ये इंटरव्यू ले बर बहुत सुग्घर तरीका है ये वाला। हाँ, लाइव इंटरव्यू। समय नहीं मिल पात हे ओकर पास, तो वीडियो कॉल के थ्रू इंटरव्यू ले सकत हन। यहाँ से इंटरव्यू चलन दे लाइव और ओकर रिकॉर्डिंग कर दे, डाल दे। लेकिन एकर रिकॉर्डिंग वाला जो डलही तेन ह एकर कितना अपन क्वालिटी है, वोला भी देखे लगही कि ज्यादा लो क्वालिटी जाही तो वीडियो अच्छा चलही नहीं और कोई मतलब नहीं पड़ही। नहीं, क्वालिटी आत हे, क्वालिटी आत हे, मैं सिस्टम में देख सकत हूँ, क्योंकि 1080 तक के ऑप्शन आत हे। हाँ, 1080 दिखावत हे। हाँ, ये तो अभी दिखावत हे, ये अभी दिखावत हे, लेकिन एकर बाद जो ये डलही, डले के बाद में ओकर बाद जब कोई देखही तो कितना हाई तक देख सकथे, वो ज्यादा मैटर करही। हाँ। पता चला ओकर रेजोल्यूशन अगर डाउन कर दी तो फिर नहीं हो सके। ये भी थोड़ा सा। ये दे, कि आप मन के फैन मन फिर से कुछ बोलत हे, फरमाइश पूरा करो बोलत हे, ध्यान दो भाई। तोर में बात है, तोर में अलग ही बात है, कहाथे। का बोलत हे भैया? अनीता मैम ला लाओ कहत कैलाश यादव भाई। अभी कहाँ सोही ओहा, लाइव आना चाहिए सर आप ला। एमडी जोशी, लाइव आना चाहिए सर आप ला, शपथ एक बार कहाथे। कामता प्रसाद जी के इंटरव्यू 1,11,000 6 दिन में, जोरदार भाई, बहुत बढ़िया। रात के कॉल करे बर भी उचित नहीं है। रात के 11:30-12 बज गए और लाइव में आओ, ऐसा है ना? तो एक आध दिन मस्त प्लान करथन, हो सके तो काली संडे वनडे के शाम वाम के ट्राई करथन। मैसेज करे हन और ऑडियो कॉल करे हन। Good night. Thank you. Sure. मच्छर बहुत है भाई, मच्छर। हमारे यहाँ मच्छर नहीं है। तो कुछ और सुना नरेंद्र भाई, फिर ओकर बाद फिर एंड करथन। संगवारी मन ला नींद लागत हे, लगत हे भाई। सब भागत हे धीरे धीरे, संगवारी मन ला लगत हे नींद आवत हे जी के। हाँ, नींद आवत हे बहुत। 10-11 झन हे, 7-8 झन, 9 झन हो जाथे। ऐसे तैसे करके 1.5 घंटा हो जाही। अभी फिलहाल कोई ज्वाइन नहीं करत हे। ये लिंक ला अगर पिन करे वाला अगर होतिस। Good night, good night, good night भाई, गुड नाइट। संडे राइट डे, नरेश भैया कहत हे, हाँ। गुड नाइट, आप सब झन ला शुभ रात्रि, जाइए कहत हे। गुड नाइट, गुड नाइट, शुभ रात्रि भैया, शुभ रात्रि। तो जाते जाते सब झन ला एक ही चीज अउ कहिबो कि काली आप मन रविवार के दिन आपके अपन नजदीकी सिनेमा हॉल में जाके दो फिल्म लगे हे, जिन ला आप मन ला देखना है, अलग-अलग टाइम में दोनों फिल्म ला देखना है। एक तो सरई है, ओला देखना ही है, दूसरा जीरो बनही हीरो, ओहू ला देखना है। तो दोनों फिल्म ला आप मन देखो और कैसे लगिस कमेंट्स करके जरूर हमन ला बताओ, और नहीं बताओ तभो बताओ, और बता के अउ बताओ, है ना, है ना नरेंद्र भाई? हाँ भाई, बिल्कुल, बहुत ही प्यारा प्यारा पिक्चर बनाए हवय। और जैसे कि अभी सरई हमन खुद देख के आथन, मतलब यार मजा आ गया एकदम। सब चीज है, सस्पेंस है, ड्रामा है, गीत संगीत भी बहुत अच्छा है। और देखा, एक यूट्यूबर बना है, और सबसे बड़ी बात यह है कि देखो, हर चीज, देखो, एक बड़े फिल्म प्रोडक्शन के फिल्म बनाथे तो उनके पास काफी सुख सुविधा रहिथे, लेकिन एक यूट्यूबर बनाथे तो सोच सकत है अपन लेवल के हर सामान रहिथे, क्योंकि बड़े बड़े गैजेट नहीं रहे, ना बड़े सिस्टम नहीं रहे, ना बड़े बड़े कैमरा भी नहीं रहे। जो सो रहिथे अपन जो सो बजट में हवय, ओमा शूटिंग करथे, और उतना भी, इतना बेहतरीन पिक्चर लाए, ओमा भी ये सब चीज करके काफी अच्छा लगत है। तो आनंद भी अलग है। अगर आनंद भी ये वीडियो ला देखी रिकॉर्डिंग के बाद, तो मैं ओला बहुत बहुत शुभकामना है पिक्चर के। आनंद भैया ला लाव कहत हे भैया, ये तो नहीं मानत इस लगथे। आनंद भैया ला भेजे रहे हों, और वो भी अभी रात के लगाना उचित नहीं है ओहू ला। आप मन ला यकीन नहीं होही, देखो, पढ़ सकत हो, पढ़ सकत हो। ये देखो, अरे यार, कौन सा क्लिक हो गया? ये ANAND, आनंद एदे मानिकपुरी, the ADM show. एला मैं भेजे हूँ, डबल टिक हे देख। ओकर बाद ये दे, अनीता मैम के हे दे, CG Anita Barrett, गवन फिल्म म रहिस तब के। तो दोनों झन ला भेज दे हूँ। और सो गए यार, कल जो हर जो जाना है ओमन ला कोरबा सुबह से निकलही, तो ओकर सेती जल्दी से सो गए होही और कल आप मन से मिलही तो कोरबा में बिल्कुल आप मन मिलो चित्रा टाकीज में 12:30 बजे और निहारिका टाकीज में 3 बज के 20 मिनट में। तो हमन भी अब जाबो और कुछ वीडियो बचे तेन मन ला एडिटिंग करे लगही, डाले लगही, है ना? तो नरेंद्र भाई घलो कुछ काम करही, तो एक आध दिन मस्त हो सके कल संडे को, या फिर एक आध दिन बढ़िया से बैठ के, जल्दी थोड़ा बैठ के बहुत सारा बात करबो। और आप मन के कुछ सवाल जवाब होही, तेला रख ले रहू लिख के, फिर लेके आहू, सवाल जवाब हमर मन से करहू। तो चलो, आज के लिए बस अतने ही। आप मन अतका दूरिहा ले, 83 मिनट ले आप मन अभी तक हमन ला, हमर चपड़ चपड़ ला सुनत हव, हमन ला देखत हव टुकुर टुकुर, ओखर बर आप ला धन्यवाद। और हमर मेहमान नरेंद्र भाई जो जुड़िस हमर साथ मा, ओखर पहली एसके गजपाल शिवम कुमार जुड़िस, तो दुनों मेहमान ला बहुत बहुत धन्यवाद। और जतका संगवारी मन अभी देखत हे, सिर्फ अभी तो नौ झन देखत हे, या ये वीडियो बाद में जब देखी, ओखर मन से निवेदन है कि नरेंद्र सीजी व्लॉग चैनल ला आप मन सर्च करहू, छत्तीसगढ़ी फिल्म से संबंधित डालथे, चैनल ला सब्सक्राइब कर लूहू। ओकरो भाई के बहुत जल्दी 10,000 सब्सक्राइबर होने वाला है, तो 8,000 कुछ अउ हो चुके हैं, तो 10,000 कंप्लीट होने वाला है। और एसके शिवम कुमार गजपाल, एसके गजपाल और शिवम कुमार, तो ओखर चैनल में भी 64,000 होए हे, तो बहुत जल्दी 70,000 ओखर में होने वाला है। और मोर में 94,200 होए हे, तो 5,800 में चाहिए। तो ऐसे ऐसे कुछ रिक्वायरमेंट है, तेला थोड़ा थोड़ा कंप्लीट करो और मया दुलार आशीर्वाद बनाए रखो और देखत रहो सीजी नरेश। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अब ये बटन कहाँ है? काटे के का? काटे के कहाँ है? ये दे, दे।